तो जय जोहार संगवारी, जय छत्तीसगढ़। तो आज बनाबो हमन छत्तीसगढ़िया तरीका ले कुकरी के साग। तो वीडियो अंत तक जरूर देखहू। देख सकथो हमन तेल ला डार दे हन अभी। तेल ला डाले के बाद हमन डारत हन फोरन। ये देख सकथो लहसुन के फोरन हमर डल गे। फोरन जरे के बाद म हमन डारबोन कुकरी ला। देख सकथो कुकरी भी हमर भुंजाए चालू हो गे हे। तो तेल बढ़िया से डले रथे ना कुकरी म, तो स्वाद ह थोड़ा अच्छा आथे, और तेल कम होथे ना, तो अच्छा स्वाद आयल नहीं धरे। तो तेल अच्छा भरपूर मात्रा में डारे हो। तो हमर कुकरी साग देख सकथव भुंजाए के चालू हे, और मस्त भुंजात हे। आगी म बनात हन हमन ह, हमन आहन बाहर कमाए ला, तो वही तरफ हमन बनात हन एला। संडे के दिन छुट्टी रथे हमर मन के, तो संडे के दिन कुकरी खाथन। का करबे संगवारी, कमाथन 7-6 दिन ले घाम घाम म, अउ तहाँ ले हफ्ता मिलिस 1000 रुपया खर्ची, तो जाथन कुकरी ले ला बाजार में। तो बाजार ले कुकरी ला के हमन देख सकथो रांधत हन। अउ एक ठन छोटे से कुरिया म रहिथन। अउ वीडियो पसंद आही तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो। नमक डार देन हमन, देख सकथो नमक डल गे। ये आगे हमर धनिया पाउडर, ये आगे हमर मिर्ची पाउडर, ये आगे हमर हल्दी पाउडर। हल्दी पाउडर डाले के बाद ये आगे हमर एवरेस्ट मसाला, जेला हमन पेस्ट भी बोलथन, वो मसाला हे। अब ये एवरेस्ट हे, देख सकथो, एवरेस्ट घला कन डालत हन। ये पूरा हमर सब मटेरियल डला गे। ओकर बाद अब हमन एला करछुल म चलाबो, देख सकथो। अच्छा तरीका से सब ला एक मई लपेट दहू, एक नंबर के बनही तहाँ सब्जी ह। देख सकथो पूरा हमर सब्जी बन के कुछ समय बाद रेडी होवइया हे। ये दे हमन देख सकथो का का डाले हन। जबरदस्त फ्लेवर आथे एकर, स्वाद एक नंबर के, खाए में बहुत मजा आथे। अउ इसे वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो। वीडियो पसंद आही तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो दोस्तों। भी कुछ यह करहू, सपोर्ट करहू हमू ला। देख सकथो ये दे अब बन के रेडी घला कन हो गे हे। अब हमन ह उतारबो एला। तो धन्यवाद दोस्तों, जय छत्तीसगढ़। वीडियो अभी तक के समाप्त।